यानी कि तूता म आप मन ल बता दो, कल के एक ठो वीडियो, एक ठो खबर ना इतना वायरल होत रहिस हे, पूरा मानवता म सवाल, एक प्रश्नवाचक चिन्ह बन के वो पूछत रहिस हे का दुनिया म मानवता जिंदा हावे भी कि नहीं। अपन देव, ए लोगन मन ल देखव, छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना ले आए लोगन मन हे। एमन दिव्यांग हावे, कखरो शरीर के कोनो अंग बाध्य हावे, कोनो न प्रकार ले शरीर के अपंगता ले जूझत हावे, कोनो आँखी ले, कोनो कान ले, कोनो पैर ले। ओमन के मांग का हावे? मांग हावे, छह सूत्रीय मांग हे। वो मैं एमन कना पूछूं, एमन कना पूछूं कि एमन का का मांग हावे, लेकिन मैं अब आप मन ल बता दूं, कल के जो वीडियो रहिस हे, फोटो रहिस हे, ओहू म बात करबो, एमन का मांग हे, ओखर ऊपर बात करबो। अपन का नाम भैया? मेरा नाम दिलीप कुमार है, मैं छत्तीसगढ़ दिव्यांग सेवा संघ का प्रदेश संयोजक हूँ। भैया, कल का होए रहिस हे? अपन विधानसभा घेराव बर गे रहा, इतना टाइम में आप बतावा। हम लोग कल विधानसभा जेमा बोलना बोला। अच्छा, नहीं, नहीं, छत्तीसगढ़ी भैया, हमन छत्तीसगढ़ में कह रहे हैं, तो छत्तीसगढ़ी में पहली प्राथमिकता है, मातृभाषा। तो मैं ये कहना चाहत हूँ कि कल हमन सरकार ला आवेदन दे रहे हैं कि हमर मांग ला 15 तारीख तक अगर पूरा नहीं करहू, तो हमन 16 तारीख को विधानसभा में आबो अउ पूछबो कि हमन जो आप मन ला, जो हमन विभिन्न साथी मन के जगह जगह कितनो भी संघर्ष करके ओकर मन तक पहुँचा हे ज्ञापन ला, ओकर का जवाब दे हे, का करहू ओकर, उही बस पूछे बर हमन जात रहेन। कई रास्ता में हमर साथी मन ला रोके हे, मारे हे, पीटे हे, केवल काबर वहाँ तक मत जा सके। का विधानसभा में जो वोट मांगे बर हमर घर आ सके, का हमन ओकर कार्यालय में नहीं जा सकन? वहू तो एक प्रकार के कार्यालय हे। हमन अतना, मतलब, ये हो गए छत्तीसगढ़ राज्य के नागरिक के भी, मतलब, दर्जा प्राप्त नहीं है, जहाँ हमन हक अधिकार बर हमन ओकर मन का पूछे बर नहीं जा सकन। ओमन हमर मन तो बर तो बने हे का कि छत्तीसगढ़ में हमन अच्छा से विकास करबो, छत्तीसगढ़ में हर समाज ला, जेमे दिव्यांग समाज भी एक मुख्य भूमिका रखथे, तो ओकरो बर काम करबो। 25 साल से पूरा एकदम अंधकारमय जीवन ला अउ बद से बदतर करत जावत हे। जतना भी योजना मन के लाभ हे, दिव्यांग तक पहुँच नहीं पावत हे। पूरा अधिकारी मन पूरा खा जावत हे, नेता मंत्री मन सब। मैं आप मन कना अउ जो यहाँ बहिनी मन हावे, जो कल का घटना से मन पूछूँ, मिलथों, बात करवाथों आप मन कना। दीदी, कल के घटना में आप मन रहे हो? दीदी, कल का हो रहिस, बता सकत हो आप मन? मेरा नाम राजकुमारी चंद्राकर है, मैं बेमेतरा जिला के हूँ सर। पहली शुरू तो मैं मीडिया वाले को धन्यवाद देता हूँ कि हमन हा अपन मांग ला मांगे बर जात रहे हैं सर। यहाँ 26 मार्च से, 26 तारीख से 4 महीना हो गया, आज तक बैठे हमन। और मनिक ड्राइविंग में 5 दिन 5 रात बैठे रहे, तो उहाँ ले हमन ला सुते दसना में 3 बजे रात के सुबह सुबह बिना अवस्था के सो रहेन। ओ मेर गाड़ी के एकदम चारों तरफ घेरा लगाए रहिस हवय, तेखर बाजू से मच्छर कटवा करके बैठ के हन भूखे प्यासे बैठे रहेन। उहाँ ले इहाँ नानिस तूता म। अब तूता नानिस हे त हमन कोनो मेर तो जा सकत हन सर, इहाँ बैठे बैठे कोई अधिकारी भी नहीं आवय, ना कोनो कर्मचारी आवय। हमर मन मेर हमर मांग ल पूरा करही कि बैठे हन, इहाँ नान के बैठारे त कम से कम हमर मांग ल पूरा करतिस ना। त हमन ह अतका दिन हो गे हमर मांग ल पूरा नहीं करत हे, अतका भूख प्यास म बैठे हन, त कामा खर्चा करबो कहिके हमन ह ओखर मेर गोहार लगाए बर गे रहेन सर। त 100 मीटर के दूर म, विधानसभा 100 मीटर दूर बचे से, त इसने हमन ला पुलिस वाले मन ह गाड़ी ल उतरे हन जस्ट, अउ उतरे हन ना, तुरंत गाड़ी से लेगत खिंचलावत दोनों हाथ पैर ला, दूदी आदमी पुलिस वाले मन एकत हाथ ला दूदी धरे से। अब आठ आदमी एक आदमी ल खींचत खींचत कोनो बाल, कोनो हाथ, कोनो कंधा, कोनो पैर, दोनों पैर में दबा दबा के इतना मारे हे, ये हड्डी पूरा खसल गे हे सर, अउ कोहनी भी फूट गे हे। बहुत जेला मरई कहिथे, त हमन मारिस तब भी से हमर साता चप्पल सब फेंकाए फेंकाए हे। कोनो आँख ला मारे मारे, ए मोर आँखों भी सूजन हो गे सर। रात के ना मैं सोए नहीं सकत हूँ दर्द के मारे। त हमन अपन लड़ाई लड़े बर नहीं आएन, अपन मांग ला पूरा करे बर आएन। कखरो में न झगड़ा करत रहे, न लड़ाई करत रहे। ओखर बाजू से पुलिस वाले मन अतका मारत हे, ते चार बार हो गे मोला मारत सर। यहाँ तूता म नाने तभो ना एक बार अउ मारे से, ओखर बाद में फिर मारी से, ये लास्ट बार फिर मारे हे। त हमन 500 पेंशन देथे, त ओमा कइसे जीबो सर? सब झन ला एक 1000 पैसा देवत हे महतारी मन ला, त हम मन ला 1000 दे देतिस कम से कम, त का होती? त हमर मन बर रोल दया नाम के चीज नहीं है सरकार ला। हमन जीबो त जीबो काखर सहारा म जीबो? ना तो हमर माँ बाप हे, ना हमर भाई भौजी हे, अकेला अपन जिंदगी ल पालथन। साइकिल देथे, 4 महीना म साइकिल भी खराब हो जाथे, त उही ला हमन अपन मांग ला मांगे बर आए हन। त सरकार, शासन प्रशासन मन ह हमन ला जान नहीं धके, मारपीट करके तूता एम नान के छोड़ देथे। त हमन जीबो त जीबो, कामा जीबो सर? हमन ला त कुछ लगहीच खाए पिए बर, जिए बर। अपन पेट ला भूख मार मार के पेंशन देथे 500, तेनो म सबे भाई बहिनी मन पूरा 33 जिला के एक सब पैसा सहयोग राशि मिला के चावल, दाल, कम से कम पेट ह त भराय, मिलही कइसनो करके देही, इसे कि हमन ह लड़े बर इहाँ बैठे हन, त हमर मांग ला पूरा करत नहीं, त करबो त करबो का? ये लास्ट बार ए सर, अगर हमर मांग ला पूरा कहूँ नहीं करही सरकार ह, त मैं जहर खा के फिर आग लगा के सामने मरहा। एक तो एक हफ्ता के अंदर अंदर हमर मांग ला पूरा कर दे, नहीं फिर यही है हमर एक ठक सोचना, हम अपन दिमाग में बसा ले हन कि हमला जान से जाना है। काला खाबो, काला पीबो, काखर सहारा म रहिबो त रहिबो, ना हम घर के ना बन के, तो हम जी नहीं सकन। एक तो हमर मांग ला जल्दी से जल्दी पूरा करें। धन्यवाद। मैं आप मन ला अउ यहाँ के जो अधिकारी हे, नेता मन, उनका मिलाता हूँ, बात कराता हूँ, पूछता हूँ उनका का समस्या है। दीदी, आप मन का नाम है? मोर नाम माला पांडे हे। मैं छत्तीसगढ़ दिव्यांग सेवा संघ के प्रदेश महिला संयोजक हूँ। मोरो साथ अत्याचार बहुत होए हवय। जब मैं विधानसभा के घेराव बर मैं गे रहे हूँ, ओखर पहली तो मंत्रालय के घेराव रहिस हे, पैदल मार्च हमर जगह जगह से होइस हे। जय स्तंभ चौक से हमर पैदल मार्च शुरू रहिस हे, वहाँ से भी हमन ला घसीट के लाए गे हे। फिर तूता धरना स्थल में बैठे, हमन बहुत मुश्किल में आके, बहुत परेशान होके विधानसभा घेराव करे बर सोचे ना, ये सोचे, ये चीज बर हम सभी हर जिला के विधायक मन ला, काबर विधायक ही हमर मेन होथे हर जिला के देखे बर, कानून व्यवस्था बनाए बर, कानून व्यवस्था के पालन करवाए बर। त अभी विधानसभा जेन मानसून सत्र चलत हे, हम ये चाहत रहेन कि हम हर जिला म जेन जेन विधायक ला दे हन, ओ विधायक से हम स्वयं मिल के उनसे बात करन कि हमर का का बात ला ओमन रखे हे, का का बात ला उठात हेवय, अउ हमन नहीं उठाए हे अभी तक, काबर हमन 16 जुलाई के करे रहेन, 2 दिन अउ ओमन ला बचे हे, 18 तारीख तक हवय, ए सोच के 16 करे रहेन। का करे हे अभी तक ए सोच के, अउ नई भी करे होही त हम 2 दिन के अउ समय दे बर तैयार रहे हन कि 2 दिन म हमर बता सकत हे, बस अनुनय विनय करना ही चाहत रहेन मिल के, ओखर बाद भी हमन ला नई करन दिस। इतना बर्बरतापूर्वक हमन जाके मंदिर म ही बैठे रहेन, विधानसभा घेराव तो करेच नहीं पाएन हमन, मंदिर म जाके ओ मेर बैठे रहेन, 100 मीटर के दूरी म हमू मन रहेन। ओ मेर करे गिस, इतना पुलिस बल आ गिस, महिला पुरुष सब, अउ ऐसे बर्ताव करत हे जैसे हमन बहुत बड़े जुर्म करत हन, बल्कि हमें उस टाइम तो सिर्फ भजन कीर्तन भगवान ला प्रणाम करे बर ही गे रहेन, पर ऐसे कुछ नसीब हमन ला होइस नहीं। सीधा आके ऐसे बहस कर, हमन ला तो पता भी नहीं रहिस कि हमन ला फिर से उठाए बर आथे, का करे बर आथे, हमन तो मंदिर म हन करके ए सोचत रहेन। जब हमन नहीं जात रहेन, जब ओमन बताइस आके तुमन ला चले बर पड़ही, हमन नहीं जान कहि देन, काबर कि हमन तो वहाँ पर मिले बर गे रहेन भाई, अपन विधायक बर कैसे बैठ सकत हन, ए सोच के हमन बैठेन च नहीं। इतना बर्बरतापूर्वक ऐसे घसीट घसीट के ले जात हे चार पाँच, त हमन कहाँ से सक सकबो? और नॉर्मल पर्सन भी आप मन खुदे नहीं सक सकव, त फिर तब तो हमन हन, कुछ शरीर हमर है ही नहीं, तो फिर हमन इतना ताकत ना लगा सकन, चाह के भी नहीं लगा सकन। इतना बाल खींचत हुए, हाथ ला घसीटत, चार पुलिस हाथ पैर ऐसे पकड़े हुए, जेला सोच भी नहीं सकन। आज भी सोचत हन, तब इतना आँख में आंसू आ जाथे, दूसर बर इंसान ला आ जाथे, तब तो हमन खुद वो पीड़ा ला सहन करे हन। ओखर बाद भी हम वहाँ से आए के बाद सीधा हम सब झन सोच डरे रहेन। अब ये नहीं, सांकेतिक बिल्कुल नहीं रहिसे, जैसे पुलिस प्रशासन मन सोचत रहिसे कि सिर्फ सांकेतिक करना सोचत होही करके। हमर ऐसे नहीं रहिसे, हमर पूरा योजना बना डरे रहेन कि हमन अपन जीवन ला समाप्त करबोन करके। सब आपस में विचार विमर्श कर, कम से कम आने वाला पीढ़ी तो हमर लाभ उठा सकी करके, पर ये लाभ ला मांग तो जरूर पूरा होही एक दिन, क्यों ना हम रहन या ना रहन। ये जेन आगाज उठ चुके हे, वो आगाज कभू बंद नहीं हो जब तक ये मांग पूरा नहीं होही। मैं यही चाहत हूँ शासन प्रशासन से, आप मन मीडिया के द्वारा, आप मन मीडिया वाले मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर से विचार ला हमर जाने के कोशिश करत हव, ए बात ला पहुँचात हव। पूरा आम आदमी भी देखत हे कि सरकार हमर ऊपर का अत्याचार करत हे। मैं सरकार से भी गुजारिश करना चाहत हूँ कि हमर मांग ला पूरा कर दव, बिल्कुल ही वास्तविक मांग हे। अभी तक कुछ नहीं जानत हो दिव्यांगजन अधिकार अधिनियम 2016 ला, शासन प्रशासन भी एक बार अच्छे से पढ़ लव, जान लव, समझ लव और ओला धरातल पर पूरा कर दव। धन्यवाद सर। दिव्यांग एकता जिंदाबाद। मैं अब आप मन कना अउ जो कागज हवे भाई बहन मन पर बात करवाहूँ, प्रयास करहूँ अउ जाने के पूरा कोशिश करहूँ कि का का पूरा मांग हवे छह सूत्रीय मन के। अब बात करेंगे, अपन का नाम है? मेरा नाम है अखिलेश यादव। हाँ भाई, बतावा का अपन के मांग हवे? हमर मन के तो मांग छह सूत्री मांग हे, अउ मांग जैसे सरल मांग हे। हाँ, अब जैसे जेन ला पेंशन भी नहीं मिला तो पेंशन बनाओ और पेंशन बढ़ाओ, और जो दिव्यांग नहीं है उस सर्टिफिकेट, लोकल सर्टिफिकेट बना के नौकरी लग गया उसको रद्द करो, और जो सीरियस 100% जो दिव्यांग है उसको नौकरी दो। और मैं ये बताना चाह रहा हूँ, हम लोग 26 मार्च से, आप ही देखो, धरने पर बैठे, कोई आ भी नहीं रहे, कोई सुन भी नहीं रहा, कोई पूछ भी नहीं रहा, हम लोग बहुत परेशान हैं। का नाम भैया आप मन के? जी, मोर नाम तुलाराम खरे हवय। हाँ भैया, बताओ। मैं जांजगीर जिला के अउ अभी बिलासपुर संभाग के उपाध्यक्ष हूँ। दिव्यांग समाज के से। हाँ। बताओ। हमन के जो छह सूत्री मांग हवय, वो हवय, पहला हवय जो हमन ला 500 रुपये पेंशन देत हवय, ओला बढ़ा के हमन ला 5000 दे कहिके हमन के मांग हवय। काबर कि 500 पेंशन म महीना भर के गुजारा करना बहुत मुश्किल हे। एला शासन प्रशासन सबे जानत हे, है ना। और दूसरा हमर मांग हवय जो फर्जी दिव्यांग प्रमाण पत्र बना के जो नौकरी करत हे ओमन के, हमन ओमन ला लिस्ट दे चुके हन, ओमन ला, ओमन के उचित राज्य मेडिकल बोर्ड से जांच करा के ओमन ऊपर कार्यवाही करे, है ना। और हमर तीसरा मांग हवय जो महतारी वंदना जो योजना देथे शासन ह, है ना, वो योजना के अंतर्गत जो हमर दिव्यांग महिला मन उम्र अधिक हो जाने के कारण शादी नी होए, ओला वो योजना म जोड़ा जाए। और चौथा हवय कि जो दिव्यांग पोस्ट खाली हे अभी तक, वो पोस्ट म अब भर्ती शुरू कराए। और जो 2002 के सूची मांगथे, वो सूची ला पूरा खत्म करे। काबर कि अगर 2002 के बाद में जो बच्चा जन्म लेथे, दिव्यांग होथे, त वो कहाँ ला वो सूची में अपन नाम बता सकही, अगर ओला अपन अधिकार लेना है त। लेकिन शासन पूरा तरह से अगर देखा जाए त दिव्यांग मन के हक अधिकार ला खाए के, उड़ाए के पूरा प्लानिंग बना के बोलथे कि आप 2002 के सूची में अपन नाम देखावा, कहाँ ले मिलही? एक प्रकार से हमन के छह सूत्री मांग हवय। अब रही सवाल 16 तारीख के, जैसे कि डबल इंजन के सरकार, मोदी जी जो बैठे हे दिल्ली में, अउ इहाँ बैठे साय साय के सरकार, विष्णु देव साय के बीजेपी सरकार, ए मन कथे कि सुगम्य भारत, दिव्यांगों के लिए अच्छा अच्छा व्यवस्था दो, लेकिन शासन के जो योजना है कि अंतिम पंथ के व्यक्ति तक लाभ पहुंचाने का, ये तो पूरी तरह से विफल है। अंतिम पंथ तक नहीं पहुंच रहा है कुछ भी लाभ, वो तो सीधा सीधा सरकार के जेब में जा रहा है। लेकिन जब हम अपने हक अधिकार को मांगने के लिए रोड में आ भी रहे हैं तो सरकार लाठी से मार रहे हैं, किसी को पूरा बर्बरता के द्वारा उठाकर ऐसे फेंकते हैं जैसे ये लोग आदमी नहीं है, पूरा अब बोरा है, कचरा का डब्बा है। तो ये प्रकार से ये जो हमर विष्णु देव साय सरकार है, सुशासन के सरकार है, वह दिव्यांग मन बर अत्याचार करना बंद करे, पूरा अत्याचार करत हे। विष्णु देव सरकार ह पुलिस के रूप में गुंडा ढीले हे, गुंडा, खास करके दिव्यांग मन बर, अउ आने बर नहीं ही कि जहाँ दिव्यांग मन रोड में निकली 10 आदमी तो ओमन ला रोड में चले के अधिकार नहीं है, जबकि हमर लड़ाई संविधानिक लड़ाई है, जबकि हमर लड़ाई है, हमन अपन हक अधिकार के लिए रोड में जा सकत हन, ओकर ऑफिस में जा सकत हन, लेकिन विष्णु देव साय सरकार ह दिव्यांग मन बा रोड में चले बा ऐसे लगत है कि एक ठो परमिट बना के चले लगही। दिव्यांग मन ला वो चलन नहीं देते हुए, जहाँ पास है तिहाँ ला उठा के बस में नीन के तूता में रख देथे। आज हमन इहाँ अतका झन दिव्यांग हन, ओमा हमन ला रहे के शौक नहीं है, लेकिन सरकार ह हमन ला जबरदस्ती, विष्णु देव सरकार ह अपन कमजोरी ला छुपाए बर हमन ला इहाँ नेन के धरना करत के हमन ला बदनाम करके इहाँ रोक के राखे हे। आए दिन अब देखे रोज के 10 झन, 20 झन पुलिस वाला हमन जग आथे, अउ एक तरह के पूरा के पूरा मुआयना करके जाथे पूरा पूरा, है ना। ए प्रकार से सरकार ह हम सब दिव्यांग मन ला बंधक बना के रखे हुए हे, काबर कि वह अपन कमजोरी ला छुपाना चाहत हे। अब मैं सरकार ला एक चेतावनी देना चाहत हूँ, विष्णु देव साय के सरकार, बीजेपी के सरकार, भले सब दिव्यांग मन ऊपर त लाठी बरसा ले, कोड़ा बरसा ले, गोली बरसा ले, लेकिन जो हमर मांग हे, ओ मांग ह म हमन डटे रहिबो, चाहे एकर तूता म हमला अपन जान ही क्यों न गंवाना पड़ जाए, लेकिन अपन हक अधिकार के लड़ाई ल हमन पीछू नहीं हटन। ए हमन के दृढ़ संकल्प हे, है ना? अउ सरकार अगर दे नहीं सके, हमन के अधिकार ल अगर दे नहीं सकत हे, तो वो इस्तीफा दे के बढ़ जाए। काबर कि ये दिव्यांग मन के मनोबल ल टोरे बर पुलिस प्रशासन द्वारा अत्याचार करात हे। मोर एक सवाल हे कि कल आप मन संग जो होइस हे, बर्बरतापूर्वक जो कार्य होइस हे आप मन करा, ओखर बाद कोनो अधिकारी, कोनो नेता आप मन करा मिले, बात करे प्रयास करे अभी तक? नहीं, कोई अधिकारी कर्मचारी, कोई नहीं, ना तो प्रतिपक्ष के नेता, ना तो अभी जो बीजेपी के सरकार चलत हे तेकर नेता कोई प्रकार से सुध ले बर नहीं आए। वो तो मारपीट के छोड़ दे हे, आप मन अब मरिहा ता जिहा ता, ऐसे करके, लेकिन कोई प्रकार से यहाँ जानकारी लेहे बर नहीं आए। संगी मन, आप मन ला बता दंव कि मैं अभी रायपुर राजधानी के तूता म खड़े हवंव, जो बहिती दिखत हे आप मन ला, छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना ले आए दिव्यांग भाई बहिनी मन हवे। एमन कुछ छह सूत्री मांग हे, अउ छह सूत्री मांग ले लेकर के एमन 16 मार्च ले लेकर के आज तारीख होथे 17 जुलाई, एमन लगभग 4 महीने ले यहाँ बैठे हैं। एमन आधा गर्मी देख लिन, आधा बरसात देख लिन, लेकिन देखिन नहीं अभी तक सरकार के कोनो हाथ जो एमन तक आ सके, एमन पर हाथ आगे बढ़ा सके मदद के। ओ हाथ जो मदद के होथे, ओकर आशा में अभी तक बैठे हवे अउ सोचत हे कि सरकार एमन तक आही अउ हाथ आगे बढ़ाही। आप मन के जो छह सूत्री मांग जो देखे हवा, ओमा आप मन देख ले हवा। अब देखना ये है कि एमन तक कब तक इंसाफ पहुँचथे। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर।